एगो बुढ़िया माई रहली आ उनका एगो बेटा रहलन। तो बुढ़िया माई एगो गाय पोसले रहली। तो रोज गैया के दूध दूहस आ घरे घरे लोग के देस आ वही से अपन माने खर्चा चलावत रहली। तो उनका बेटा सिहान भइलन। तो अपना बेटा के शादी कैली बुढ़िया माई। तो पतोह आइल। तो पतोह से कहली कि ये बहू आज से दूध तुहे देहे जई ह, हम जेकरा जेकरा घरे दिहिले ओकरा घरे तुहे देहे जई ह। तो पतोह तो सुन के लगली रोवे, कहतारी तो हम तो केहू के घर देखले नहीं थी, हम केकरा घरे जाए देहे। तो उनका सास कहली कि ना तोहरे देहे ही जाए के बा। और सास के डरे का करस, बुढ़ियो दूध दुहली गाय के आ दूह के बाल्टी धरा दहली पतोह के, नए पतोह के। तो पतोह का कर रोवत रहे आ वही बाल्टी लेके गए। तो गांव में एगो मंदिर रहे, ओजा शंकर जी, पार्वती जी, गणेश जी, बजरंगबली सब देवता लोग को जा मंदिर रहे। तो पतोहिया का कैलक बुढ़ियो के कि सब दूधवा माने भगवान जी पर ढार दहल आ ढार के आ घरे चले। आ रोज बुढ़ियो देश दूध दूह के आ रोज ले जाओ आ वही जी भगवान जी के मंदिर में ढार के चल आवे सब देवता के। तो महीना दिन हो गए यहाँ करत करत, जब महीना लाग गए तो बुढ़ियो कहली कि अब तो महीना लाग गए, अब जकरा जकरा घरे दूध देले बारू ओकरा से पैसा मांग लिए। अब तो पतोह के घरे दूध देले ना रहे तो केकरा से पैसा मांगे। तो वही मंदिर में बैठ के रोवत रहे। तो शंकर जी आ पार्वती जी एगो साधु के भेष दे के एगो बुढ़िया माई के भेष दे के अइलक, कहलक लोग कि ए बेटी तू काहे रोवत तारू। तो कहली उनकर पतोह कि ये साधु बाबा आ ये बुढ़िया माई, हम तो केहू घरे दूध देले नहीं थी ना, हमार सास तो नए आईनी। हमार सास का कैली कि दूध दूह के हमरा हाथ में धरा देली, कहली कि हम जकरा घरे देत रहनी ओकरा घरे जा सब के घरे दिया। तो हम तो केहू घर देखले ना रहनी हाँ, हम केकरा घरे देहे जाई। तो रोज लिया रहनी हाँ, आई जी मंदिर में ढार के चल जात रहनी हाँ। तो बुढ़ियो हमरा से पैसा मांगत तारी कि जकरा घर देले बारू ओकरा घर घर से मने पैसा लिये ह। तो हम पैसा दे दूध तक केहू घरे देले नहीं थी, तो हम केकरा घरे पैसा मांगे जाई। यही से हम जब बैठ के रोवतनी घरे जाए तो बुढ़ियो तो मरी हन। तो यही डर से जब बैठ के रोवतनी तो साधु बाबा बुढ़िया माई का कहलक लो कि ये बेटी जातना फुलवा चढ़ल बानू सब बल्टिया में भर आ ले जा बुढ़ियो के दे दी। तो ये तो डेरात रहे कि फूल लेके जाए तो ऊपर बुढ़ियो मरी हन हमरा के कि पैसा ना लेके आइले फूल लेके आइले। तो ये फिर सोचत है बूढ़ पुरानिया के बात, एगो साधु बाबा के बात मानल तो जरूरी बा। मन में सोच के अपना जाए तो बुढ़ियो मरी हन चाहे हमरा के अब जा बुझाई ता करी हन। सब फूलवा कस लेलक बाल्टी में आ ले जाके आ कहती है ए अम्मा जी है ली। आ अपने जाके डेहरी के कोना में लुका गए। डेहरी के कोना में तो लुका गए डरे कि बुढ़ियो तो अब हमरा के मरी हन, बाल्टी में तो फूल बा पैसा तो बा ना। अब तो बुढ़ियो वाली देखली तो देखतरी तो बाल्टी में मार सोना चांदी हीरा एक बाल्टी भरल बा। अब तो चल करतरी ये पतो ए बबुआ खूब चिल्लातरी कि आवा ना ही कहाँ से अपना तू लेके अइलू ह। तो डरे हो तो आवत नहीं खे, हम तो फूल लेके आइल बने। आ बुढ़ियो हमरा के चाल करतारी। तो फिर बुढ़ियो कहतारी है कहाँ से अपना सोना चांदी आ हीरा ले अइलू ह, कहाँ से तरह अपना मिल गइल ह। तो पतोहिया कोना में से निकलती है
आ निकल के सब बात बता दिलक बुढ़ियों से अपना। तब कहतरी कि बिहान से तू दूध मन देहे जाइ, अब हम दूध देहे जाए। और बुढ़ियों के देखा चढ़ाकी यही जाए। बुढ़ियों का कैली, अब बिहान भैले से बुढ़ियों लगली दूध देहे। दूधवा सब के ले जा से घरे घरे दी आवस आ बल्टिया खंघार के आ भगवान जी पर चढ़ा के चल आवस। अब उनको 1 महीना यही करत हो गए, माने रोज दूधवा ले जास आ घरे घरे दी आवस आ खंघार के आ भगवान जी पर चढ़ा के चल आवस सब देवता पर। जब महीना लाग गए तो हो जब मंदिरवा में बैठ के रोवत रहली। तले फेन साधु बाबा के भेष में शंकर जी पार्वती जी अइलक लो। पूछा तालू कि ए बेटी काहे रोवत तारू? तो बुढ़ियो कहली हमर पतो दूध दूह के देत रहलखिय तो हम ली आवत रहनी आ केहू के घरे ना देत रहनी। आई शंकर जी के, पार्वती जी, गणेश जी, बजरंगबली सब देवता के मंदिर में चढ़ा देत रहनी आ चल जात रहनी घरे। अब तो पतो कहले दिया कि पैसा लेके आई, महीना लाग गए ना तो पतो तो बोली। तो शंकर जी कहलन तो ठीक बा। आ पार्वतियों जी कहली कि ठीक बा, जो पतो तार कहले बिया तो जितना फूलवा चढ़ल बा सब भगवान जी पर, सब भगवान जी पर के फूलवा तू बिटोर ल आ बिटोर के 1 बाल्टी ले जा आ पतोह के दे दी। पतोह तारा के अब ना बोली। तब वो का कैली, बाल्टी लियली, जितना फूल भर ओर के बाल्टी में लिए रहली लियली आ ओकरा बाद का कैली केवाड़ी बंद कर रहली आ केवाड़ी बंद क के तब ओकरा के बाल्टिया में के देखतारी। तो वो बाल्टी में तो भर गए रहलन सन। सब भगवान जी बना देले रहलन, हड्डा बिरनी सांप गोजर सब बना देले रहलन। बुढ़ियो तो रहली छली तो उनको से भगवान जी छल कैले रहलन। तो केवाड़ी बंद करके जब बाल्टी खोलली कमंडल जब खोलली तो ओमे से तो निकल तना से मार भनभना के हड्डा बिरनी बिच्छी सांप सब निकलन सन। और तो बुढ़िए को लगलन सब काटे, अतना कटलन सब खूब चिल्लास, बाप रे दादा रे, बाप रे दादा रे, बचा बचा खूब चिल्लाए लगली बुढ़ियो। तो पतोहिया कहतिया कि आमा जी ओनी आ खूब चिल्ला तनी का बात हवे? और केवाड़ी बंद करके अब तो केवाड़ी किली तो बंद रहे तो पोतो ढुको के। ओकरा बाद खूब पतोहिया जाके गांव में हाला कैलक तो गांव में के 2-4 गो आदमी आइल तो केवड़िया तुरलक, तुर के देखलक तो पतो सास के तो माने काट लेले रहलन से मार हड्डा बिरनी सांप गोजर बेहोश हो गए रहली। तो ओकरा बाद सब लोग आइल, डॉक्टर बोललक इलाज भइल। तो बुढ़ियो से पूछाई कि का भइल कि तरह हो गइलू तो कहली कि हम तो दूध ले जात रहनी आ लोग के घरे घरे देत रहनी आ खंघार के बल्टिया हम भगवान जी पर चढ़ा देत रहनी। शंकर जी, पार्वती जी, गणेश जी, बजरंगबली सब देवता रहे लोग चढ़ा देत रहनी चलत रहनी घरे। आ महीना लागल तो जब बैठ के रोत रहनी साधु बाबा के भेष में एगो बुढ़िया माई के भेष में अइलक लोग आ कहलक लोग हमरा के कि ए बेटी काहे रोवत तारू? तो कहनी हमारे पतोह दूध दूह के देत रहलखी आ हम लिया के शंकर जी पर चढ़ा देत रहनी आ पतो अब तो महीना लाग गइल बा घरे जाएम तो पतो कहले बिया पैसा लेके अवई तो शंकर जी आ पार्वती जी मन जे रहे बुढ़िया माई के भेष में आ साधु बाबा के भेष में तो कहलक लो कि माने उठा लो फुलावा आ ले जाके माने अपना पतोह के दे दी तो हम पतोह के ना देनी आ हम लिया के अपने खोलनी कमांडर तो मार में से हड्डा बिरनी बिच्छी सब निकल गए सन
हमरा काट ले हन सन। तो यही कथा से यही शिक्षा बावे कि केहू के संगे छल ना करे के। बुढ़िया माई बहुत छली रहली, अपना पतोहो के एथी कैली कि नए पतोह के धरा देली, दूध के कमंडल की जा दियो घरे घरे। अब पतोह तो रहे साचा, तो ओकरा तो माने भगवान जी ओकरा के सहायता कैलन। आ बुढ़िया माई तो रहली छली, तो उनका संगे घात कैलन। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, हमरा चैनल के सब्सक्राइब करें।